जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर नया ब्लॉग मा। अउ आप मन कइसे हवा? उम्मीद करत हव आप सब बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा। महू बढ़िया हव। ये दे हमर आज भांचा आए संगवारी हो, ये हमर भांचा हे, मयंक भांचा। अउ हमन के ये दे अभी संझा के बेरा ब्लॉग ला शुरू करे हव, काबर कि आज मैं दिन भर दुकान में रहे हव, तभी समय मिलिस, तब पूजा करे जाबो हमन संगवारी हो। ये दे मोर बेटी तोस खात हवय। अउ ये सब तैयार हो गए हे, भांचा अउ मोर बेटा बेटी सब। त आज नोनी मन आए हे, त नोनी मन आए हे, त ओमन के आज ब्लॉग दिखाहा, वीडियो दिखाहा, कइसना हवय, पूरा फैमिली के साथ आज ब्लॉग बनाए के मौका मिले हे। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहिहा। अउ हमन पूजा करे जाबो, काबर कि संझा के होती उल्टा में दिखी, देख सकत हो संगवारी हो, अभी बजत हेवय 7 बजत हे संगवारी हो। अउ ये देखा बाहर के मौसम ला, नजारा ला, त रात हो गे अभी, त हमन चलबो संगवारी हो पूजा करे। आज काबर कि नवरात्रि के तीसरा दिन हे, त पूरा फैमिली के साथ जाबो। ये देखा था नान नान हवा हे अउ बहुत उपद्रव उपद्रव हो गए हे। ये अभी लगभग भांचा ही 4.5 साल के हो गए हे अउ मोर बेटा 6 साल के हे। अरे मोर बेटी ह 2 साल के हो गए। त अभी तैयारी होत हेवय। ए दे अम्मा ह कहाँ जात हेवय? पूजा करे जात हेवय सब कोई। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहिहा, पूरा दर्शन कराहा आप मन ला हमर जोत के। त आज लइकी लइका दिखा संगवारी हो, ए मोर भांची हे, ए मोर भांचा हे। अउ ए देखा परी ह साइकिल चलाय ला सीखत हेवय। अउ ए देखा था मस्ती कइसे करत हवय नान नान लइका ह सब। संगवारी हो, ए दे सुमित्रो जी ह तैयार हो गए हे। अउ ए दे नोनियो तैयार हो गए हे अउ चलथन हमन पूजा करे सब कोई मिल के। अउ आज चार भांचा मन सब आज दोपहर के 3 बजे आए संगवारी हो, अउ देखो मोला मारे बर कइसे करत हवय। त चलथन हमन पूजा करे। त हमन सब कोई मिलजुल के जात हन पूजा करे। मस्ती ला आज लइका मन के कत्ता बढ़ चढ़ गए हे आज। आज पहली बार नया नया। त चलथन संगवारी हो। त ये दे आके सुनता थोड़ी बेटी मोर। चलबो पूजा करे, चला। त ये दे सब कोई आ गए संगवारी हो, पूजा करे, माँ खोली, माँ बार। देखा, जोत जलत हवय। त संगवारी हो, हमन मिलजुल के आज करबो पूजा। त एती आवा ना जी। त हमन बैठ गए हन पूजा करे के जगह। अउ ये दे मोर बेटी, ये दे, बेटी आ, केला देखा, केला। का खात हस? हैं? त एती जोत जलत हेवय। आप मन ला दिखात हंव। ए देखा संगवारी हो, जोत जलत हेवय। ए साल बहुत कम जलत हे, काबर कि आज जलवइया मन सब बाहर बाहर गए गए हे। ए देख सकत हस, जोत जलत हे माँ दुर्गा के घर म। त दर्शन कर लेवा संगवारी हो, जे जे मन ल रसेड़ा गांव आत बनय नहीं, ते ह दर्शन कर लेवा जोत के, अउ माँ के भी। अउ कमेंट करके जय माता दी लिख दिहा। त अभी सुमित्रा जी ह लेहे गए हे आगी, उन जग देहे बर। जय माता दी, जय माता दी, जय, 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 जय। जय माता दी, जय माता दी। जोर से बोलो। जय माता दी, जय माता दी। और जोर से। जय माता दी, जय माता दी। जय माता दी, जय माता दी। जय माता दी। जय माता दी। त पूजा पाठ कर लेथन, ब्लॉग में बने रहिहा आप मन, फिर मिलबो आगे म। त संगवारी हो, सब कोई आ गए ना, वो पूजा पाठ कर लेथन हमन पूरा फैमिली मिल के। तो दिया विया सजा डालेंगे और मैं हम माचिस बार देता हूँ। वाह बेटी, तै मोर नान बेटी ह पूजा पाठ करत एकदम तन मन ला लगा के संगवारी हो। अरे। त संगवारी हो, हमन पूजा पाठ करके आ गए ना, ये दे सब कोई हवा है मेरा। त गोठ बात करबो नोनी मन करा के कै बजे के आ हे और कत्ता बजे निकलिस हे, त ब्लॉग में बने रहिहा। ओकर बाद करबो हमन खाना पीना, तभी खाना पीना में तो देरी हवा, तो गोठिया लेथन थोड़ा। अब भांचा कै बजे आए हे जी? कै बजे आए हे? 3। 3 बजे आए हे? हाँ, कामा आए हे अउ? बाइक। बाइक में आए हे? अब भांची करा भी पूछ लेथन संगवारी हो, कै बजे आए हे भांची? 3 बजे। पता नहीं, बोल दे बेटा। भांची, कै बजे आए हो? पता नहीं। 3 बजे आए संगवारी हो। कैसे लगत हे भाई बहन आए? त कैसे लगत हे बेटा, भाई मन आए हे त? अच्छा लगत हे। अच्छा लगत हे? नहीं लगत हे। नहीं लगत हे? आज देखत हा संगवारी हो, आज लइका मन के बता रहे, पूरा संगी साथी मिल गए आज ओमन ला। त संगवारी हो, नोनी मन 3 बजे आइस हे और धीरे धीरे पहुना पाही आए के शुरू हो गई, नवरात्रि चालू हो गई। तब हमन खाना पीना कर लेथन, काबर अब्बड़ भूख लागत हे। त बाय बाय संगवारी हो, फिर मिलबो आऊ कुछ वीडियो में। त तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। त संगवारी हो, अगर हमर वीडियो थोड़ा सा भी पसंद आत हो तो लाइक कर दिहा, और चैनल में नया होइहा त सब्सक्राइब कर दिहा। त मिलबो फिर नया वीडियो में। बाय बाय।